Welcome to Learn With Me series. Today we are going to sing Ramachandraya Janaka. Ramachandraya Janaka. Can repeat. Ramachandraya Janaka. Rajaja Manoharaya. Rajaja Manoharaya. We're stressing on Manoharaya. मामकाभीष्टताय मामकाभीष्टताय महितमङ्गलं महितमङ्गलम्. Again, full thing we can sing. रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टताय महितमङ्गलम्. कोसलेन्द्राय मन्दहासदासपोषणाय कोसलेन्द्राय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम् वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम्. Here we are stressing on कोसलेन्द्राय कोसलेन्द्राय मन्दहासदासपोषणाय पोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम्. Next line. चारुकुङ्कुमोपेता कुङ्कुमोपेता चारुकुङ्कुमोपेतचन्दनादिचर्चिताय चन्दनादिचर्चिताय हारकटकशोभिताय हारकटकशोभिताय भूरिमङ्गलं भूरिमङ्गलं. विमलरूपाय विविध विमलरूपाय विविध वेदान्तवेद्याय वेदान्तवेद्याय सुमुखचित्तकामिताय मुखचित्तकामिताय शुभगमङ्गलं शुभगमङ्गलम्. ललितरत्नकुण्डलाय ललितरत्नकुण्डलाय तुलसीवनमालिकाय तुलसीवनमालिकाय जलजसदृशदेहाय जलजसदृशदेहाय चारुमङ्गलं चारुमङ्गलम्. रामदासाय मृदुला रामदासाय मृदुला हृदयकमलवासाय हृदयकमलवासाय स्वामिभद्रगिरिवराय स्वामिभद्रगिरिवराय सर्वमङ्गलं सर्वमङ्गलम्. So in the last three paras we are saying lovely Mangal Harati to the Lord who fulfills the desires of all the devotees. Beautiful Mangalam to the God who is adorned with diamond hangings on his ears, to the God who is adorned with tulsi garlands, and to the God who is like the blue sky. Lalita Ratna Kundalaya Tulasivanamalikaya Jalaja Sadrushadehaya Charumangalam. In the last para we are mentioning wholehearted Mangalam to Lord Rama, whose heart is gentle and who is chosen Lord of Patrachala. Ramadasaya Mrudula Rudaya Kamalavaasaya Swami Bhadragirivaraya Sarvamangalam Swami Bhadragirivaraya Sarvamangalam. Together, the complete song we can sing. रामचन्द्राय जनकराजजा मनोहराय मामकाभीष्टताय महितमङ्गलं कोसलेन्द्राय मन्दहासदासपोषणाय वासवादिविनुतसत्वराय मङ्गलम्
चारुकुङ्कुमोपेतचन्दनादिचर्चिताय हारकटकशोभिताय भूरिमङ्गलम् देवकीसुपुत्राय देवदेवोत्तमाय भावजा गुरुवराय भव्यमङ्गलम् पुण्डरीकाक्षाय पूर्णचन्द्राननाय अण्डजातवाहनाय तुल्यमङ्गलम् विमलरूपाय विविधवेदान्तवेद्याय सुमुखचित्तकामिताय शुभगमङ्गलम् ललितरत्नकुण्डलाय तुलसीवनमालिकाय जलजसदृशदेहाय चारुमङ्गलम् रामदासाय मृदुलहृदयकमलवासाय स्वामी भद्रगिरिवराय सर्वमङ्गलम् स्वामी भद्रगिरिवराय सर्वमङ्गलम्।